का रौरा लागत बा की आँख जरत बा, दर्द होखत बा जैसे कि बालू जैसन कवनो चीज रौरा आँख में घुस गयल होखे, भा रौरा दृष्टि धुंधला हो गयल बा, त रौरा आँख के सूखल बीमारी हो रहल बा। आँख के सूखल ई एगो आम आँख के विकार हवे जे वैश्विक स्तर पर लगभग लाखन लोग के प्रभावित करेला। आँख के सूखल गरम आ तपत गर्मी में आ सूखा जाड़ा में भी हो सकेला। लेकिन आँख के सूखल मुख्य रूप से 3 कारण से होखेला। एकरा पर एक नजर डालल जाव। तोहार आँख के चिकनाई अवुरी सुरक्षा आंसू के फिल्म से होखेला जवन की 3 परत से बनल होखेला जवना में शामिल बा पानी के आधार जवन की आंसू हा, तेल वाला आधार अवुरी बलगम। अगर तब एहमे से कवनो परत में समस्या होखे तो ओकरा से आँख सूख सकेला। उदाहरण खातिर अगर आपके आंसू के ग्रंथि से पर्याप्त लोड नईखे निकलत त आपके आँख के चिकनाई नईखे कईल जा सकत अवुरी एकरा चलते आँख सूख जाला। अगर मेबोमियन ग्रंथि जवन तेल वाला पदार्थ पैदा करेले जवन सालन से सूखे से रोकेला ठीक से काम नईखे करत त एकरा से आँख सूखल भी हो सकेला। आँख के सूखल लक्षण में अईसन लक्षण हो सकता कि आँख जरत, लाल आँख में दर्दा चिढ़ल, लागत बा की रौरा आँख में कुछ घुस गयल, रोशनी के प्रति संवेदनशीलता के भाव, दृष्टि धुंधला, बेसी फाड़ल, पलक में सूजन, कॉन्टैक्ट लेंस लगावे में दिक्कत होला। ऐसना में सूखल आँख के इलाज खातिर डॉक्टर से मिले के पड़ेला। संग ही कुछ घरेलू उपाय बा जवन की आँख के सूखल से राहत देवे में मदद कर सकता। अगर रवा सूखल आँख के इलाज के घरेलू उपाय जानल चाहत बानी त हमनी के अगला वीडियो देखी।